अरे 5 साल ले पूछबो न कोई नहीं जानता रहे परेशान जी कि अरे अब कौन मुहवा लेके उठावा मांगे नी प्रधान जी। तो भैया लोग, बिहार में फिर से चुनाव चालू हो गइल बा और जितना मुखिया प्रत्याशी बाड़न अपन प्रचार बड़ा जोर शोर से करता रहलो। 5 साल ले लागत रहे मुखिया जी अपना ससुरारी गइल बानी। जैसे ही चुनाव आइल बा सब अपन ससुरारी छोड़ के फटाफट गांव में आ गइल बानी। आगे सुनी तो लोगवा केतना कष्ट में रहे कौनो न कोई समाधान जी। लोग केतना परेशानी में रहल ह, बाकी मुखिया जी के कौनो टेंशन न रहल ह। एकहू समस्या के समाधान नइखी कइले आ फिर से वोट मांगे आ गइल बानी। अरे लोगवा के केतना कष्ट रहे कौनो न कोई समाधान जी। अरे अब कौन मुहवा लेके उठावा मांगे नी प्रधान जी। मुखिया जी 5 साल ले विकास पर विकास कइले बानी। यहाँ के विकास देख के जनता तो डेरा गइल बा कि अगर असही मुखिया जी विकास करेम नु तो एक दिन हमनी के नाश तो होइए जाई। आगे सुनी मुखिया जी के काम। अरे एकहुआ बसवाना एकहू शौचालय गौआ में मुखिया जी बनवैनी हो। एक तो बाढ़ से बिहार पहले ही तबाह बा, लोग के रहे के ठीक नइखे। आ रउआ का पता बा ये मुखिया जी लोग हे बाढ़ में केंगा हल्का होत रहल ह। और रउआ तो विदेशिया लेटरिन बनवा के आराम से प्लास्टिक मार के हल्का होत रहनी ह। एकहुआ बसवाना एकहू शौचालय गौआ में मुखिया जी बनवैनी हो। लोगवा केतना चक्कर लगैलस बाकी घरवा से डट के भगैनी हो। तो कबहू न देहनी ये मुखिया जी गौआ पर ध्यान जी। अरे अब कौन मुहवा लेके उठावा मांगे नी प्रधान जी। सबसे बड़ा काम तो रउआ आगे कइले बानी। इतना दिन से कोनो पता ठेका ना रहल आ जैसे चुनाव के दिन धराई रउआ तो गांव में चक्कर पर चक्कर मारतानी। आइल रहे दहाड़ी के पैसा सब लूट के रखले हनी जी। तो भैया लोग, बाढ़ में जौन सरकार पैसा देले रहल ह कि जेकर घर बार डूबल बा उनकरा के बटा जाओ, बाकी सब लूट के मुखिया जी स्कॉर्पियो खरीदले हनी। यारे आइल रहे दहाड़ी के पैसा सब लूट के रखले हनी जी। सब कर भलैया करे में ए भैया मुखिया जी लोगवा से कहनी जी। तो मुखिया जी केतना वादा कइले रहनी ह कि बहुत विकास करें, लोग के भाला करें, लेकिन भाला का रउआ तो भले कर देता नी। राउर वादा तो लागता बिहार के बाढ़ में बह गई। अगला चुनाव में कितना वादा कइले रहनी। राउर वादा तो आजकल के प्यार के जैसन हो गइल बा कि ढेर दिन टिकते नइखे।
कि सारा पैसा लूट के आपन बनवा ले हनी मकान जी। कि अरे सारा पैसा लूट के आपन बनवा ले हनी मकान जी। अरे अब कौन मुहवा लेके उठावा मांगे नी प्रधान जी। रउआ तो बहुत विकास कैनी, जितना पैसा आई रहे सब धो लेहनी, ताला 2 ताला 5 ताला बनवा लेहनी। गरीब के बारे में तो कुछ सोचबे ना कैनी। अब फिर से आइल बनी ऊँट मांगी।